अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स, चाला खुश आयो चंगा भला। मां यामीन खान जमाली ऐं अवांखे बायोलॉजी पढ़ाईंदो आहियां। अॼु जेका टॉपिक आहे उहा चैप्टर नंबर पहिरें मंझि आई आहे। उन टॉपिक जेका आहे उन जो नालो आहे लिविंग वर्ल्ड इन space and living world in time. Dear students, living world in space, that meaning in the past time, that meaning it is the history of the organisms and evolutionary history of the organisms, that we call it phyletic lineage or phylogeny. Living a world in time, that meaning in the present time. Let us see living world in the space. The scientific studies show that the living organisms, they arose about 2.5 billion years ago. साइंसी लिहाज खां बेटा इहो आहे त तक़रीबन 2.5 बिलियन ईयर्स अगो धरती हिन माना ऑर्गेनिजम्स हिन धरतीअ ते जनम वरितो ऐं उहो जेको जानदारनि जनम वरितो उहो पाणीअ में जनम वरितो आहे। माना ज़िंदगी जेका आहे उहा पाणीअ में जेका आहे असां पाणीअ खां जनम वरितो। जीअं क़ुर शरीफ़ जी हिकिड़ी आयत आहे उन जो तर्जुमो आहे त असां हर ज़िंदा शइ खे पाणीअ मां पैदा कयोसीं या पाणीअ में पैदा कयोसीं। माना ज़िंदगी जेका आहे उन पाणीअ में थी जनम वठे। जेकर असां पास्ट वारी ॻाल्हि ते अचूं तॾहिं बि ईअं मतिलबु पास्ट वारी ॻाल्हि ते जेकर असां अचूं था त भई छो त ज़िंदगी जनम वरितो आहे पाणीअ में। माना सेल जेको आहे उन पाणीअ में जनम जेको आहे सो वरितो आहे। मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा ऑर्गेनिक ऐं इनऑर्गेनिक कंपाउंड्स मिली करे जेको आहे सो पाणीअ में हिकिड़े सेल जनम वरितो, माना लाइफ जनम वरिती। या भई जेकॾहिं पाण ॾिसूं त लाइफ जेको जनम अॼु थी वठे उहा बि ॾिसो, जेकर को ॿार थो पैदा थिए विद इन द यूट्रस ऑफ द मदर, उते अंदरि पाणी हूंदो आहे। या इवन एग अंडे में आहे उते बि हिकिड़ो पाणी हूंदो आहे। उन पाणी या उन फ्लूइड खे जेको आहे सो एमनाइन फ्लूइड या एमनाइड फ्लूइड चवंदासीं पाण। मतिलबु त सभई जानदार जेके आहिनि हिकिड़ो पाणीअ वारी या एक्वेटिक लाइफ जेका आहे सा लाज़मी तौर ते पास थी थिए। असांजा ईअं एंसेस्टर्स जेके हुया उहे बि ईअं पाणीअ में ज़िंदगी जेको जनम वरितो 2.5 बिलियन ईयर्स अगो उहो पाणी में कीअं ऑर्गेनिक ऐं इनऑर्गेनिक कंपाउंड्स जे मिलण सां पाणीअ में हिकिड़ो छा ठही पियो, सेल ठही पियो। माना ज़िंदगी जेको आहे सो जनम वरितो आहे सेल खां। उहो सेल इंतिहाई सिंपल क़िस्म जो हुयो। उहो सेल जेको आहे उहो प्रोकैरियोटिक सेल हो, जंहिंखे तव्हां सिंपल टाइप ऑफ द प्रोटोप्लाज़म चवंदा आहियो। हिकिड़ो सिंपल टाइप ऑफ द प्रोटोप्लाज़म थींदो आहे ऐं ॿियो कॉम्प्लेक्स टाइप ऑफ द प्रोटोप्लाज़म हूंदो आहे। सिंपल टाइप प्रोटोप्लाज़मिक मटीरियल जेको चवंदा आहियूं उहो असां न प्रोकैरियोटिक सेल खे चवंदासीं, जंहिंमें न्यूक्लियस बि न आहे। ॿिया जेके आहिनि ऑर्गेनेल्स न आहिनि। यूकैरियोटिक सेल उहो आहे जंहिंमें न्यूक्लियस एंड अदर ऑर्गेनेल्स मौजूदु आहिनि। उनखे पाण चवंदासीं कॉम्प्लेक्स टाइप ऑफ द प्रोटोप्लाज़म। ज़िंदगी जनम वरितो सिंपल टाइप ऑफ द प्रोटोप्लाज़म खां। उन खां बाद अॻिते हली करे ऐं उन छा बि वरितो आहे, जनम पाणी में वरितो आहे। ऐं कीअं ठहियो आहे इहो सेल? इहो ठहियो आहे मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा ऑर्गेनिक ऐं इनऑर्गेनिक कंपाउंड जे मिलण सां। उन खां बाद चेंजिस आहिनि, जेनेटिक तब्दीलियूं आहिनि। उन्हनि जेनेटिक चेंजिस जे नतीजे में मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा ऑर्गेनिज़म ठहंदा विया ऐं डिफरेंट क़िस्म जा। अॻिते हलंदे हलंदे हिन वक़्तु जॾहिं एॾो वक़्तु पास थी चुको, करंट टाइम में या प्रेज़ेंट टाइम में लिविंग ऑर्गेनिज़म जो जेको तइदाद आहे उहो आहे 1.5 मिलियन ऑर्गेनिजम्स। 1.5 मिलियन ऑर्गेनिजम्स आर फाउंड टुडे। शायद इन खां भी जेको आहे सो वधीक तइदाद आहे, पर असांजे टेक्स्ट अकॉर्डिंग 1.5 मिलियन ऑर्गेनिजम्स आर फाउंड। ऐं ये ऑर्गेनिज्म उन्हनि ग्रेजुअली चेंजिस जे नतीजे में पहिरियों सिंपल क़िस्म जा ऑर्गेनिज्म पैदा थिया। सपोज प्रोकैरियोटिक सेल्स, उन्हनि में जेके जेनेटिक चेंजिस आहियूं
त ॿिया जानदार यानी जेको आहे सो यूकैरियोटिक सेल्स, उहे यूकैरियोटिक सेल्स जेके आहिनि से उहे पाण में यूकैरियोटिक सेल्स मिली करे हिकिड़ो ग्रुप ऑफ डिफरेंट टाइप ऑफ द सेल्स ठही वियो, जंहिंखे हाणे असां मल्टी सेल्यूलर चवणु लॻासीं। उन्हनि में अञा ॿियूं जेनेटिक चेंजिस आहियूं ऐं मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा जानदार ॿूटा वग़ैरह जेके आहिनि से ठहंदा विया। पर जेकर असां इन ई फिल्म खे पोइ असां रिवाइंड कंदासीं, पोइ हलंदा वेंदासीं, अॼु खां पोइ हलंदा था वञूं, जॾहिं असां बिलियन ईयर्स पोइ जेको आहे वेंदासीं, ख़बर पवंदी त जेतिरा बि ऑर्गेनिज़म आहिनि उन्हनि सिंपल टाइप ऑफ द प्रोटोप्लाज़्म खां ई जनम वरितो। माना असांजा जेतिरा बि एंसेस्टर्स जेके आहिनि उहे असांजा आबा अजदाद जंहिंखां लाइफ शुरू थी आहे उहो यूनिसेलर्स खां। तॾहिं ई साइंसी हवाले सां चयो वेंदो आहे त दी flagellated group of the protozoa, these are the ancestors of all the organisms, of all the animals and the plants which are found in the present time. बेटा जानदार कहाँ बि एनवायरमेंट में गजी सजी जेको आहे सो रहंदा आहिनि, अलॻि हिकिड़े क़िस्म जो हिकिड़ो ऑर्गेनिज़म, हिकु क़िस्म जो ग्रुप ऑफ ऑर्गेनिज़म अलॻि सां नथो रही सघे। ऐं उहे छो त ऑर्गेनिज़म हिक ॿिए ते डिपेंडेंट आहिनि। सिंपली इहो हूंदो आहे त जेतिरा बि एनिमल्स, प्लांट्स, यूनिसेलर, मल्टीसेलर्स, ऑल द एनिमल्स एंड द प्लांट्स यू नो दे आर इंटरडिपेंडेंट अपॉन वन अनदर, हिक ॿिए ते आहिनि। दे एक्सचेंज मटीरियल्स बिटवीन देम एंड दे लिव टुगेदर टू फॉर्म एसोसिएशंस। लेट अस सी एसोसिएशंस। There are two types of the associations. Some associations, they are called intraspecific and interspecific. Intraspecific and interspecific associations. Intraspecific and interspecific. Intraspecific and interspecific associations. Intraspecific association and interspecific. This intraspecific association is the association found in between organisms of the same species, just like human beings. Human beings में जेके एसोसिएशंस आहिनि, जेके पंहिंजे मुआशरे में गॾिजी सजी था रहनि, हिक ॿिए ते डिपेंडेंट आहिनि, इहो आहे एग्जाम्पल इंट्रास्पेसिफिक एसोसिएशन जो, यानी ओनली द ह्यूमन बींग्स। छो त उन्हनि ह्यूमन बींग्स में डिवीजन ऑफ लेबर कम विरहाया पिया आहिनि ऐं असांजा जेके भी मुख़्तलिफ़ किर्त या कम हूंदा आहिनि उहे हिक ॿिए जे लाइ कम ईंदा आहिनि। And number 2 is the interspecific association. That meaning an association found in between organisms of a different species. मुख़्तलिफ़ स्पीशीज़ जा जानदार उहे जे उन्हनि जे विच में जेका एसोसिएशन आहे उनखे असां चवंदासीं इंटरस्पेसिफिक एसोसिएशन। छो त पाण चयासीं त असां जानदार जेके हूंदा आहिनि उहे हिक ॿिए ते डिपेंडेंट हूंदा आहिनि ऐं मुख़्तलिफ़ स्पीशीज़ जा जेकॾहिं हिक ॿिए ते डिपेंडेंट आहिनि त इंटरस्पेसिफिक ऐं जेकॾहिं सेम वारा आहिनि त इंट्रास्पेसिफिक। एंड देयर आर 4 टाइप्स ऑफ द इंट्रास्पेसिफिक एसोसिएशन। वन इज पैरासिटिज्म। Parasitism. It is a host-parasite relationship. That meaning association found in between host and the parasite. Suppose host we know, host is the organism, the animal or a plant that contains the parasites. Suppose, very simple misal ॾींदो हलां, असां वटि मथे में जेको आहे सो असां वटि जूं आहे, जूं लाइस, इहे पैरासाइट ऑर्गेनिजम्स आहिनि ऐं असां होस्ट सर्वासीं।
The host and parasite relationship के survive parasitism. In a parasitism में one partner जो को है, one partner is benefited, वो करो parasite, and other partner is harmed, suppose human being. And other association parasitism खां बाद बी association जेका organisms में आहे, वो हम दिया है symbiosis. Symbiosis is an association in between organisms of two different types in which none of the partners are harmed. इनमें जहाँ नुकसान में को बना, and there are two types of symbiosis. Number one is mutualism, and other one is commensalism. Mutualism and commensalism, two types of the symbiosis. Mutualism is the type of the symbiosis in which two organisms of different species, they take benefit from one another, or they take mutual benefit. माना गडल फायदे कबे खां वठंदा, माना ॿई ऑर्गेनिज्म जे कैंसर फायदे में नंढो एग्जांपल ॾियां, जीअं सपोज ह्यूमन बीइंग आहे या को हर्बीवोर एनिमल आहे, उन जे इंटेस्टाइन आंड्रन में इक्वल बैक्टीरिया रहंदा आहिनि. इक्वल बैक्टीरिया उहे फ़ाइदे में, छो त डाइजेस्टिव फूड या हज़म थियल खाधो उन्हनि खे थो मिले, माना फ़ाइदे में छा रहण जी जाइ मिली, प्लेस ऑफ लिविंग मिली, ग़िज़ा खाधो फर्स्ट क्लास. जॾहिं त ॿियो जेको ऑर्गेनिज्म आहे यानी ह्यूमन बीइंग, उहो ॼण त लॻे थो त नुक़सान में नो. इन टर्न बदिले में द इक्वल बैक्टीरिया, they produce vitamin B, they produce vitamin K, they also produce enzyme called the cellulase and thus help in the cellulose digestion. तो वो जो इकोलाई बैक्टीरिया जेके हैं ऐं ह्यूमन बीइंग या इकोलाई बैक्टीरिया एंड द हर्बीवोर एनिमल्स, इन्हनि जे विच में जेको एसोसिएशन आहे उहा म्यूचुअलिज्म, जंहिंमें गॾियल फ़ाइदो, ॿई पार्टनर फ़ाइदे में. नंबर 2 ते जो कॉमनसेलिज्म ते, कॉमनसेलिज्म में वरी छा थींदो इन दिस एसोसिएशन? One partner gets benefit from the other, while other partner is neither benefited nor harmed. न को फायदे में न को नुकसान में. एग्जांपल ॾींदा हलो, एग्जांपल जेको आहे हिन जो इहो आहे हाइड्रेटिनिया पैरासाइट एनिमल जेको क्रेब में रहंदो, हाइड्रेटिनिया एंड क्रेब जंहिंखे तव्हां केकड़ो चई सघो था. अहिड़ो सारो वॾो जेको आहे न सामुंडी हिकिड़ो जीत हूंदो आहे, फाइलम आर्थ्रोपोडा सां तालुक़ रखंदड़ चई सघो था त हिकिड़ो जीत आहे. उहो क्रेब उन जे इंटेस्टाइन जे पोस्टीरियर पार्ट में, माना इंटेस्टाइन जे बिल्कुलु पोएं हिसे में ही जेके नंढड़ा हिकिड़ा जानवर हूंदा आहिनि हाइड्रेटिनिया, इहे उन जे आंडनि में रहंदा आहिनि. हाणे हाइड्रेटिनिया जेको आहे उहो फूड जेको बचत खत जेको हूअं बि एक्सक्रीट थी वञणो आहे, मतिलबु एलिमिनेट थी वञणो आहे, ख़ारिज थी वञणो आहे, उन ते डिपेंडेंट आहे, उन ते फीड कंदा. एंड हिन यानी हाइड्रेटिनिया उन क्रेब खे न त को एंजाइम, न वरी का क़िस्म जी विटामिन जे कासर थी ॾे, न वरी का क़िस्म जो जेको आहे सो का डिज़ीज़ पैदा करे, न वरी कोड़ो ज़हरीलो केमिकल पैदा करे, न वरी उन जा टिश्यू डैमेज करे क्रेब जा. माना क्रेब जेका आहे उनखे फ़ाइदो बि कोन्हे को, न वरी को नुक़सान अथसि. उन जे फूड में बि शेयर हाइड्रेटिनिया नथी करे, छो त उन जो फूड जेको आहे इंटेस्टाइन जो त हाइड्रेटिनिया जेके आहिनि उहे रहंदा आहिनि आंड्रे जे बिल्कुलु पोस्टीरियर पार्ट, उन पोएं से रहंदा आहिनि. हाणे उते जेको आहे सो हुनजो जेको बचत खुत स्टूल ऑर फीस चई सघो था, उहो हूअं बि जेको आहे सो एलिमिनेट थी वञणो आहे, ॿाहिरि ख़ारिज थी वञणो आहे. तव्हांजे करे क्रेब जे लाइ का बि क़िस्म जी जेका आहे का टिश्यू डैमेज बि न आहे, न वरी हुन जे लाइ का ख़ुशख़बरी आहे. तव्हांजे करे हाइड्रेटिनिया एंड क्रेब इज़ द एग्जांपल ऑफ कॉमनसेलिज्म. नंबर 3 इज predation. Predation is an association between
प्रे एंड द प्रीडेटर, शिकार शिकारी जे विच में जेका एसोसिएशन आहे, सपोज लायन एंड ज़ेब्रा जे विच में आहे, सपोज ईगल एंड पिजन जे विच में आहे, माना हिकिड़ो शिकार सपोज पिजन ऐं शिकारी सपोज ईगल, उन जे विच में जेका एसोसिएशन आहे उहा प्रीडेशन आहे, शिकार ऐं शिकारी जे विच में। ही जेका एसोसिएशन आहे उहा नेचर जो बैलेंस बरक़रार रखंदी आहे। दिस एसोसिएशन मेंटेन द बैलेंस ऑफ द नेचर। पर कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे नुक़सानकारक थी सघे थी, रुगो ईअं न आहे त रुगो बैलेंस मेंटेन करे। सपोज कॾहिं कॾहिं इहा जेका एसोसिएशन आहे द प्रीडेशन दैट काज़ सिवियर डेफिशिएंसी ऑफ दोज एनिमल्स ईटिन अप, जेके जानवर खाई विया उन्हनि जे लाइ वॾी जेका सा खोट उन्हनि जी थी सघे थी। एंड नंबर फोर्थ एसोसिएशन दैट इज grazing. Grazing is an association in between herb and herbivore. गाह और जानवर जे विच में herb and herbivore, suppose goat and the grass, उन जे विच में जेका एसोसिएशन आहे। And we know this association, the grazing, that plays an important role in the food chain. Food chain में हिन जो वॾो किरदारु आहे। Dear students, शुरू में मां थोरो जेको ॿुधायो त ही जेका लिविंग वर्ल्ड आहे, जानदार जनम वरितो आहे हिकिड़ो प्रोकैरियोटिक सिंपल प्रोटोप्लाज़मिक मटीरियल यानी प्रोकैरियोटिक जे फॉर्म में, उन खां बाद यूकैरियोट्स आहिनि, उन्हनि जे मिलण सां जेको आहे सो मल्टी सेल्यूलर ऐं जेनेटिक चेंजिस मिलियंस ऑफ द इयर्स जे तब्दीलियुनि खां बाद जेके ऑर्गेनिज़म पंहिंजे लाइ फॉर्म चेंज कंदा रहिया, ग्रेट वैरायटी ऑफ स्पीशीज़ ठहंदियूं वयूं। इहा सॼी जेका कहाणी आहे उनखे इहा जेका ॿुधाईंदा आहियूं इहा एवोल्यूशन आहे, ऐं एवोल्यूशन जी इहा जेका हिस्ट्री आहे उन हिस्ट्री सॼी खे चवंदा आहियूं फाइलेटिक लाइनेज और फाइलोजेनी, माना एवोल्यूशनरी हिस्ट्री जेका जानदारनि जी ॿुधाईसीं उनखे सरबो आहे फाइलेटिक लाइनेज। इंशाल्लाह वरी नई टॉपिक सां जेको आहे सो वेरी गुड। अल्लाह हाफ़िज़।